ਬੋਲੇ ਦੇ ਘਰ ਜਾਣਾ ਤਾਂ ਠੀਕ ਹੀ ਕੀ ਨਹੀਂ ਬਲ ਹੋਈ ਕਿ ਗਾਈ ਕੇ ਇਹ ਗਾਈ ਕੀ ਗਿਆ ਹੋਈ ਕਿ ਇਹ ਨਸੀਮਾ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਗਿਰੀ ਨਸੀਮਾ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਗਿਰੀ ਸਭ ਤੋਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਕੁਚਨ ਤੇਰੀ ਹੋ ਕੁਚਨ ਤੇਰੀ ਹੋ ਕੁਚਨ ਤੇਰੀ ਅਰੇ ਵਾਹ ਬਿਮਾਰੀ ਕਿਆ ਹੋਈ ਕਿ 400 ਸਿਲੰਡਰ ਜਬ ਤੱਕ ਨਾ ਫਟੀ वहाँ फायर ब्रिगेड वाले भी ना जी इससे जिंदगी बहुत समाज के मरा लगे छता की हिल्लत थी एकदम डर लगा थे यार का भाया बोला तो आज फटा ना अरे यार सिलेंडर उड़ के खेते में आवा था उतर घरे से भागा कुल सारा मतलब कौन और सिलेंडर ना दे घर घर में ना धरा बस कादरा खाली मैयर कहीं मेरा जन्मा ले ले तू दे गल खत्म और ये सारा दौरा था ना दौरा था सर वो खरवान जाए बल्कि उतार देखो